Ram जय गुरु बाबा। कबिला होक्र सुन्तिबती थारू भाषक अनलाइन कार्यक्रम मुक्तक मन। ओ मै कार्यक्रम प्रस्तुता सेवेन्द्र कुसुमिया ओ अनलाइन संगरिया राम पछलंगिया अनुरागी आसेकल बती। नेपालगंजमा केन्द्रीय शाखा रहल जंगरार साहित्यिक बखेरी से उत्पादन करल ई कार्यक्रम अपना हुक्त www.tharusahityamन.blogspot.com में जाकर डाउनलोड कर और सुन सकती वा youtube.com में जाकर जंगरार साहित्यिक बखेरी नाउँ सर्च कर हमार ई कार्यक्रम सुन सकती। नेपाल लगायत देश विदेशमा रहल थारू भाषी साहित्यिक सर्जक हुकनक साहित्यिक बोली एक मुस्त करैना और थारू भाषा संरक्षण संवर्धनक लाग ई अभियान चलागिल हो। आज हाम्रो गजलकार स्रष्टा बुद्धि चौधरी जी के एकल रचना वाचन गर्ने बती। उहाँक ठेगाना डाङ हुइटिन ओ अब साउदी अरेबिया से यी गजल हमार हाथम पठैल। कार्यक्रम दुवार उघार जाइती एक ठो मै गर गीत से। गोरी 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 सुनो मोर दिल के बोली, गोरी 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 सुनो मोर दिल के बोली, तोहार बिना जीना बा मुश्किल हो गोरी, जीना बा मुश्किल। बोलो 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 सैया सुनो तू दिल के बोली, बोलो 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 सैया सुनो तू दिल के बोली, तोहार मैया से भरल मोरी। गोरी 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 सुनो मोर दिल के बोली, गोरी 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 सुनो मोर दिल के बोली, तोहार बिना जीना बा मुश्किल हो गोरी, जीना बा मुश्किल। बोलो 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 सैया। का करूं कसी करूं मैया बरहता, का करूं कसी करूं मैया बरहता, तुहार लग्घ कसिक सरू मैया बरहता, का कहूँ मै कसी कहूँ सिखा देऊ ना, का कहूँ मै कसी कहूँ मै सिखा देऊ ना, मनक बात मै कसिक धरूं मैया बरहता, का करूं मै कसी करूं मैया बरहता। भेट्न फुर्सद नि होइत कामले रिसैन पो हो कि, भेट्न फुर्सद नि होइत कामले रिसैन पो हो कि, तुहिन भ्याट कहाँ झरू मैया बरहता, का करूं मै कसी करूं मैया बरहता। थाहा नि हो काका गर्न सिक्ती बाटो हेरो, थाहा नि हो काका गर्न सिक्ती बाटो हेरो, सुटुक्क कि तुहार मन हरूं मैया बरहता, का करूं मै कसी करूं मैया बरहता। ढकढक कर्था ढकढिउरा तुहार मैयाले त हुइजे, ढकढक कर्था ढकढिउरा तुहार मैयाले त हुइजे, कथा यी मन तुहार मागम सेन्दुर भरूं मैया भरता, का करूं मै कसी करूं मैया बरहता। Thank you. तुम्हार जिंदगी से कुछ नहीं देबू हेराए जिंदोला वो मान चलो जाए हो साली बर्दिया बोरान। लाल लाल तुहार गाल मन चोर्ना, लाल लाल तुहार गाल मन चोर्ना, रेशमक जैसिन तुहार बाल मन चोर्ना। पहिला पहिला लग्गु हुइबर रिसैल सेफे, पहिला पहिला लग्गु हुइबर रिसैल सेफे, पहिला से झन ढेर आज गाल मन चोर्ना, लाल लाल गाल तुहार मन चोर्ना। कबु यी बहाना त कबु और बहाना कर्थो, कबु यी बहाना त कबु और बहाना कर्थो, बहाना बनाइटी रथो मयक जाल मन चोर्ना, लाल लाल तुहार गाल मन चोर्ना। सम्पर्क जैठो घटुवा पानी भर सद्द, सम्पर्क जैठो घटुवा पानी भर सद्द, ठिक्क मिलल तुहार जीव डाल मन चोर्ना, लाल लाल तुहार गाल मन चोर्ना। कथ्याक बयान करना हो हेरो मै तुहार, कथ्याक बयान करना हो हेरो मै तुहार, संगरिन फे सुग्घर कथा बबाल मन चोर्ना, लाल लाल तुहार गाल मन चोर्ना। जाए हो साली बर्दिया बोरान, चलो जाए हो साली बर्दिया बोरान। खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू, खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू, कहती कहती फे मनक चाहना नि बुझ्लो तू। च्वाखा मैया करती करती अनेक बहाना बनैलो, च्वाखा मैया करती करती अनेक बहाना बनैलो, भगवान से करल मनोकामना नि बुझ्लो तू, खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू। अनेक मैया करम कति मही भुलैलो पहिला, अनेक मैया करम कति भुलैलो पहिला, दिनमा भुख र रातिक निन हेरैना सम्झना नि बुझ्लो तू, खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू। मन मुटुमा कहो आज मही पराई ठान्थो, मन मुटुमा कहो आज मही पराई ठान्थो, तू पराई बन खोज्लो मर तिर्सना नि बुझ्लो तू, खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू। नै भुलल हुइटु तुहार मैया मनम्बा, नै भुलल हुइटु तुहार मैया मनम्बा, जिन्दगी भरिक लाग सजाइल सपना नि बुझ्लो तू, खेलवार थन्लो मैया के भावना नि बुझ्लो तू। तुम्हार जिंदगी से कुछ नहीं देबू हेराए जिंदोला वो मान, चलो जाए हो साली बर्दिया बोरान, चलो जाए हो साली। मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो हुँ, मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो हुँ, नुक नुक करल मैया सक्कु हल्ला फैलैलो। मन मन्दिरमा सजैम कहो मनक देउता मनम कहो, मन मन्दिरमा सजैम कहो मनक देउता मनम कहो, का सजैबो मही पौली टेक्न पत्रा बनैलो हुँ, मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो। बयान कर्ती नेङ्ना मनै घटुवा बनुवा बजारम, बयान कर्ती नेङ्ना मनै घटुवा बनुवा बजारम, उह ठाउँमा प्रचार कर्ती झुठा आरोप लगैलो हुँ, मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो हुँ। मेटाखन मुहार चित्र हरेक कोनो कोनोम से, मेटाखन मुहार चित्र हरेक कोनो कोनोम से, पराई मनन आज आपन दिल फेर से सजैलो हुँ, मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो। रमै हो पराइकसँग शुभकामना देती बाटो, रमै हो पराइकसँग शुभकामना देती बाटो, नि भेट्ना हो नि बोल्ना खबर मही पठैलो हुँ, मुहार पठाइल चिठी पत्र फोटो सक्कु जरैलो। तुम्हार जिंदगी में कबू नहीं हुई। आजकल कोहर गैली साली छलछली, आजकल कोहर गैली साली छलछली, मोर दिलमा बैठना दिलवाली छलछली। तुहार लाग मै सड्डर हम फुला बनक कही, तुहार लाग मै सड्डर हम फुला बनक कही, तू बनक रहो कही मोर फुला फुला डाली छलछली, आजकल कोहर गैली साली छलछली। मैया कर्ख काल्य करना बोल्न डगर बनाइल, मैया कर्ख काल्य करना बोल्न डगर बनाइल, मुहारमा ठिक्क मिल्न उफे काली छलछली, आजकल कोहर गैली साली छलछली। हेराइलस भुलाइलस लक्ठा आजकल मही, हेराइलस भुलाइलस लक्ठा आजकल मही। दुई चार दिन भुलैना कि रलही जाली छलछली, आजकल कहर गैली साली छलछली। मैया करथु काली डिलवाली साली टुहिन, मैया करथु काली डिलवाली साली टुहिन। आइबेर लान दिहम टिक्ली फुली कान बाली छलछली, आजकल कहर गैली साली छलछली। मामा के बगिया मन बोलता कोई लरिया, मामा के बगिया मन। ऐसिन सुघर बाटे बाबू के सुरतिया, ऐसिन सुघर बाटे। ऐ हो बाबू के सुरतिया मन लागल मोहनी हो, बाबू के सुरतिया मन लागल मोहनी हो। दादू के बतिया सुनती हुई गिल रतिया, दादू के बतिया। धीरे धीरे उड़े लागल बाबू बाबू कतिया, धीरे धीरे उड़े लागल। ऐ हो बतिया सुनती सुहावन लागल मन हो, बतिया गिरती सुहावन लागल मन हो। जत्रा दूर गैला सफन टूट बाटो मन मन, जत्रा दूर गैला सफन। जवर है तू और देखो तो दादू की ना, जवर है तू और देखो। ऐ हो जत्रा दूर जाओ बाबू बाटो तुमर मन मन, चाहे जवर जाओ दादू बाटो तुमर मन मन। अमावा के बगिया मन बोलता कोई लरिया, अमावा के बगिया मन। पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक, पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक। आँखिम झल झल बाजे टुमै लगैलक। चौराहामा बैठकन मजा मजा गीत गैती, चौराहामा बैठकन मजा मजा गीत गैती। कर्लकु छल फल बाजे टुमै लगैलक, पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक। भेरी गोरु चढाइ बेरिक, भेरी गोरु चढाइ बेरिक याद ऐठा आजकल। मैयक सम्झना मनम बाँचल बा टुमै लगैलक, पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक। दुखा देठा मन मुटु जब ऐना टुहा याद, दुखा देठा मन मुटु जब ऐठा टुहा याद। फेर्स उह बेठा जागल टुमै लगैलक, पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक। छोर्क गैलो पराई बनलो खुसी रहो जिन्दगीमा, छोर्ख गैलो पराई बनलो खुसी रहो जिन्दगीमा। चिन्हा दिहेल रुमाल बा मलमल टुमै लगैलक, पुरान मैया पल बाजे टुमै लगैलक। तुहर जिंदगी से कुछ नहीं देबू हेराए, जिंदो लावो मन चलो जाए हो साली बर्दिया बोरा। आजकल खब हाई हाई बाटो हुँ छलछली, आजकल खब हाई हाई बाटो हुँ छलछली। थरिया रोजका उरर जाई जाई बाटो हुँ छलछली। चढ़ल वयस भरल जवानी टोहार, चढ़ल वयस भरल जवानी टोहार। उह त बहुत रमाई रमाई बाटो हुँ छलछली, आजकल खब हाई हाई बाटो हुँ छलछली। गोहर अनुहार मिलल जिउडाल हेर्ती डङ्ग पर्ना, गोहर अनुहार मिलल जिउडाल हेर्ती डङ्ग पर्ना। एक ठो नाही और फे फसाई फसाई बाटो हुँ चलछली आजकल खब हाई हाई बाटो हुँ चलछली। सक्कु जना तुहिन टकना का जादुबा तुहार थे। सक्कु जना तुहिन टकना का जादुबा तुहार थे। गाउँमा झगडा बझाइ बझाइ बाटो हुँ चलछली आजकल खब हाई हाई बाटो हुँ चलछली। गाउँ घर सहर बजार तुहार रूप के चर्चा बा। गाउँ घर सहर बजार तुहार रूप के चर्चा बा। मनैनक आँख फुटाई फुटाई बाटो हुँ चलछली आजकल खब हाई हाई बाटो हुँ चलछली। साली बर्दिया बोधान चलो जाए हो साली बर्दिया बोधान। बिछोडक पिरले छाती जर्था सद्द। बिछोडक पिरले छाती जर्था सद्द। खै काजे अप्ठ्यारो मही पर्था पर्तिरथा सद्द। यी मन फे कसिन कैख के जान सेक्था। यी मन फे कसिन कैख के जान सेक्था। जत्र दूर ओत्र लग्घ सर्तिरथा सद्द। बिछोडक पिरले छाती जर्तिरथा सद्द। निरुइम कबो आपन मन अपने सम्झैबो। नै रुकट झन कर्रा आँस झर्तिरथा सद्द। बिछोडक पिरले छाती जर्तिरथा सद्द। नि मुअट कथ मैया ओस्त लक्तिबा। नि मुअट कथ मैया ओस्त लक्तिबा। सास रहतसम आसक दिया बर्तिरथा सद्द। बिछोडक पिरले छाती जर्तिरथा सद्द। फाटल मन सिउ कठु जसिक टसिक फे। फाटल मन सिउ कठु जसिक टसिक फे। जत्र सिउ ओत्र झन झन उधर्तिरथा सद्द। बिछोडक पिरले छाती जर्तिरथा सद्द। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। यी आँखिम से तुहार तस्बिर होइन कबु बदल नि हो। का हुइल कथा आजकल मनै मही देख। का हुइल कथा आजकल मनै मही देख। पागलस हुइल बाटो कौनो नाटक करल नि हो। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। फेरगिलो तू तुहार मन फेरगिल हुई। फेरगिलो तू तुहार मन फेरगिल हुई। ओहो ठाउँमा ओस्त बाटो फेर जैन पल पल नि हो। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। सायद बाध्यता फे बनल हुई कौनो चीज। सायद बाध्यता फे बनल हुई कौनो चीज। वह ओर से तुहिन कबू निष्ठुरी फे कहल नि हो। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। यी जीवनमा तुहिन मैया आप कल्पना किल हो गेल। यी जीवनमा तुहिन मैया आप कल्पना किल हो गेल। मैया मनमा जित्ती है बा यी बात छलल नि हो। तू मैया मार के गैलो तुहार मैया घटल नि हो। साली बर्दिया बोधान। निरुइ देबो मान चलो जाए हो साली बर्दिया बोधान। चलो जाए हो साली। हमार मैया बहिबी पानी असक सललल। हमार मैया बहिबी पानी असक सललल। नहीं ओरेना नहीं सुक्ना खानी असक सललल। रमैना हाँस्न बोल्न का कापो लेक जैन बाजे। रमैना हाँस्न बोल्न कापो लेक जैन बाजे। दुखमा फे सुख भरल जिन्दगानी असक सललल। हमार मैया बहिबी पानी असक सललल। धनक गरिब रलेसे फे मनक मैफे रज्जुवा भाटु। धनक गरिब रलेसे फे मनक मैफे रज्जुवा भाटु। तू मै मिल्ख रवि राजा रानी असक सललल। हमार मैया बहिबी पानी असक सललल। दुई दिनक च्वाला कथा मनैनक जुनी सानु। दुई दिनक च्वाला कथा मनैनक जुनी सानु। अमर बनैबी मैया राम कहानी असक सललल। हमार मैया बहिबी पानी असक सललल। चलो जाए हो साली बर्दिया बोधान। कबिला हुक र हमार यी कार्यक्रम अपना हुकन कसिन लागल। मजा नि मजा टिट मिट सल्लाह सुझाव देती रवि। हमन सुझाव पठाउने ठेगाना हो 7r14@gmail.com वा rpachaldangya@gmail.com। कबला हुँ हमार आजुक कार्यक्रमक समय ओरेलक ओर से मै कार्यक्रम प्रस्तुता 7 र कुसुमिया और कार्यक्रम उत्पादनमा सद्द साथ देहुया संघर्ष राम पछलडङ्ग्या अनुरागी बिदा हुइती। जय गुरु बाबा।